ऐसन घटना यहाँ सुनाता, सुन के भैया रूह कप जाता। खाली भाषा हिंदी पूछाता, पूछ के सीधे चाकू घोपाता। आईएस पीसीएस जहाँ के लाल कोइल जाता कहे हलाल। कुर्सी के लोबिया बा सरकार तबो न करो तटे विचार। तंग भइल बा सुनी के दिशा, सुनी जब तमिलनाडु चालीसा। राकेश रिकॉर्डिंग स्टूडियो धनहा। सुनी नीतीश तेजस्वी भाई बिहार के नमवा देला हसाई। ऐसे करबो पारी नहीं आई। काहे बिहारी के हक छिनाता, कबो तमिल गुजरात से खेदाता। सुनी योगी मोदी ताऊ लागत पावर खत्म बराउर। 165 जान मरैले, काली के पेपर में न्यूज अइले। घरवा से निकलल कालो गइले, केतना माई के लाल मरैले। तंग भइल बा सुनी के दिशा, सुनी जब तमिलनाडु चालीसा। राकेश रिकॉर्डिंग स्टूडियो धनहा। बड़ी निकम्मा बा सरकार, केतनो कइनी जा हमनी गोहार तबो न मिलल एक रोजगार। केतना बिहारी दुख झेलेले, मौत के अपना सामना करेले। जब बिहार से भारत बहिल तब कहे ना इज्जत बा मिलत। सुन जनेता बात ईसा